जय धरम। जय धरम। एंग्है बहिन गार इन्ना काम नना रई, एरा की बहुत खुश नना रअनर और बहुत दौ लग्गा लगी रई, तो नीन कुछ संदेश चिआ मइय्याँ निंग्है। एन चितरंजन ददस गने भेंट नना की रई, अकय दौ लग्गा लगी रई। एन यूट्यूब नू एकसन हूँ मल कादन, लेकिन यूट्यूब नू एकासे बाचस एंगन पूजा पाठ नना गे, अन्ने लेखा अम्म एन एड़पा नू पूजा पाठ नना हेलरकन ख़ने सचमुच नू एंग्है जिया काया बहुत अच्छा लग्गा हेलरा। एकसन हूँ इकला हूँ चाला टोंका मल नलकन, आलर अन्ने अन्ने बआ लियर ख़ने सरना झंडा हूँ मल गड़चका रअदन, लेकिन आस एंगा ले अच्छा काम नना लग्गा रअदस। आस गही बोली नू बच्चन नू एंगा गे बहुत एकदम निरंकल लग्गा लगी रई। से ले एन चाहोन कि आस एंग्है एड़पा नू हूँ बरआ की रई, झंडा चिओस मला, तो एन आस गही समाजन और धर्मन एकासे तेंगालदस, अन्नेम एन हूँ समाजन और धर्मन तेंगोन और शांति ख़क्खरओ। एंग्है नामे हिको सुनीता तिर्की और एन हिकेन पकरियो पोड़ा टोली ता चान्हूँ और एन्देर बओन फौजी आर्मी दादा गारिन भी एंग्है जुन्ती जय धर्मे, जय चाला आयो, जय शक्ति।